अच्छा ई बताई कि रउरा इंश्योरेंस के कहेनी तो क तरीका के गाड़ी के इंश्योरेंस और कौन कौन तरीका के इंश्योरेंस होला। देखो इंश्योरेंस जौन होला हाँ। तौन माने अचानक कोनो घटना दुर्घटना होई ओसे बचाव खातिर ओसे राहत खातिर इंश्योरेंस होला। अच्छा। तो कुछ इंश्योरेंस होला कि तारा माने पैसा जमा करबू तो उ पैसा वापस भी मिलेला। अच्छा। तो उ मैच्योरिटी पे मिलेला माने पूरा भइला पर एगो टाइम रहेला अच्छा। कि इतना टाइम पर माने जौन इंश्योरेंस बा हाँ। तौन पूरा होई। अच्छा। वो बीच में अगर घटना दुर्घटना भइल तो जितना के इंश्योरेंस बा उतना पैसा माने तारा बाद में जौन जे भी माने घटना दुर्घटना हो गल गुजर गइल ओकरा बाद में जे बाँचेला ओकरा पैसा मिल जाला। हाँ। अच्छा ई तो एगो लाइफ इंश्योरेंस हो गइल। अच्छा। ई लाइफ इंश्योरेंस के बात ह। हम्म। अब गाड़ी घोड़ा के इंश्योरेंस होला तो गाड़ी के इंश्योरेंस ए से करावल जाला हाँ। कि ओमे दू तरह के होला। अच्छा। एगो फर्स्ट पार्टी एगो सेकंड पार्टी। हाँ। तो फर्स्ट पार्टी में ज़्यादा फायदा रहेला, अच्छा। थोड़ा पैसा ज़्यादा लागेला करावे के समय में। हाँ। लेकिन ओमे देखो ओमे बाकी जे गाड़ी चलावत हुई हम्म। ओकर एगो 15 लाख के 12 लाख के इंश्योरेंस होला। अच्छा। माने ड्राइवर के अच्छा। माने ड्राइवर अगर गाड़ी चलावत मर गईल हाँ। तो ओकरा 15 लाख रुपया 12 लाख रुपया मिली। मिली। हाँ। अच्छा और वो गाड़ी से अगर सामने वाला कोई मर गईल चाहे कुछ हो गईल नुकसान हो गईल हाँ। तू बाँच गईल ड्राइवर बाँच गईल हाँ। तो वो इंश्योरेंस बा नु गाड़ी पर। अच्छा। तो गाड़ी पर इंश्योरेंस बा तो माने जितना भी क्लेम होई वो इंश्योरेंस कंपनी दी। अच्छा। तो तारा पर आपराधिक केस ना होई।